अगस्त 18 थुंगलरबदा सक्चरी नतिक नगुन लेप्तन ngasisu अथौबसा कच्चरी लैरांग खुजोक खुजोक अथौबा नखोइगी नफमदा मसिंग थिंगमद्रब नरैसा कयाना तेंथारी मिटकी पीगा लोइनना कौजरी हलखो अथौबा मैसा लांगलबा इरमदमसिदा इंहलखो अमुक्तदे इंथ तप्थनबगी लंबी पीदुना सिनपांग लखो मपोक अमपोक्तुना लमजिंग लखो कक्नाउना हनबिरबा इखोइबो लमजिंग लखो कक्नाउना हनबिरबा इखोइबो कुमोन कया अथौबन खोइबु थिरकलबसु थेंनबा लैत्रै ngasisu यामलबा ताइबं मियोइबा लक्सिदा खल्लबरा नमथाकि मिकौनी खल्लबरा पुनमक लौनम्बने खल्लबरा पुनमक लौनम्बने नत्रगा नुजा कयागी सियोम नुंदा मितम लमदाई मादुना मांख्रबरा ताइबं पांदा खोंदारमदना अथौबना खोइगी थवाइदो अथौबना खोइगी थवाइदो साहिन साबा मखोइना पाइबा विज्ञान की तमथीब खुलाइना अतमनना अथौबना खोइगी थवाइबो नवा मिरोल ताद्रिङै पिखमना हनख्रबरा नवा मिरोल ताद्रिङै पिखमना हनख्रबरा थवाइ सिंदुबु ओइना सायोलम लेबरा मपोक थीना असी लमदम यौख्रबरा नखोइगुम्बना लैहैदब लमदमनी अहोइ अहोइनदुम मताक लमलेबरा अहोइ अहोइनदुम मताक लमलेबरा अखोइगी इमासो हौना लाउरम्बनी इदु निंथौ लैतबरा खांबी मैकल्लरो इदु निंथौ लैतबरा खांबी मैकल्लरो थाजबना मांगसिल्ला खोंजेल होंख्रमाले इमासो संद्रेंबी इमादी ngak yore haikhibaniko imadi ngak yore haikhibaniko kona lakpa saisragi mamana amambagi irol nungda imabu matamgi thengu olhan khrabara ipak thaki anganba taibangbu uba ngamhandrabara tayonnaba thawongna silhan khrabara sanrembi su mama tona khut khong sin pumba punsin khrabara सैस्रागी फत्त खुजिन थौरांगना कुनु खरंगबु ओनख्रबरा अचुम्बबु हाइगे खन्ना लमलेन कया थीदुना खोंगलिबरा अदुबु सैस्रागी लांदा माइथीदुना मरु कोकलब लैमाइदा ताउजिंग हाइपाल सायोना उहै उरुम पीरिब्रा उहै उरुम पीरिब्रा थौसादब ताइबंगना उहै उरुम नाथैरिब्रा गांधी एकपसे यामदा तोइना तोइना मंगलाकनरिब्रा तोइना मंगलाकनरिबरा कयारक थीजरबसु ताइबंग सिदा थेंगनद्रबा कयारक हन्ना हलकनबा कौनकिबा अथौबा सिंदुबु ngaइरुदना इमा माना पामजकिबा खांबी मैकनबगी थौदांगनि खंदुना लौतुनबगी शक्ति की खुदना फाद्रिङै ngaयो पुख्री नुंदगी आसागे हिथक्ता चोंखचै थौनागे नौरेल सेटना पाइ अवाबगी इपाक लांथोकनबा नहोत यांगना हिहोनजै माइकई थतना हुमलक तमथीब नोंगलैना हिनाउ साबा कयागे हक्सांगबु लुथना लैरिबा अकी तुजुंगबगी इरोल नुंगदा सिंथबिरै हिनाउ साबा कयागे थवाइबु पिखमना हनबिरै हनब लैतना अनौब लंबी येंगदुना थौनागे इनोट हापदुना नौरेन खुत्त पाइदुना हिनाउ साजब कया ख्वांगसेट सेटना सेतुना तुम इंजब कयासो मखोइगे नौरेलबु मुनबिरै पंथुंग उदना लमुकनरब लमहांगदा मतम सांगना लेलहलै थाजबगी इसेलसु तपना थिंगबिरै अवाबना खम थेंगलकलब मतमसिदा वखल तारब कयानदी हौखिबदा तौखिबा अरानब थवोंगसिंगबु निंगमदना तक्सी सोंदुना निंगसिंगनरकलिदो ngasidi मिनाय योटहिंग थांगद्रिङै निंग तमलिङै मतमदो लैमाब ओइना लांजिंग पुरेल ओइदुना यक्ना मायोकि याखिबा इरमदमगी नमखैदा सिंगरपा यक्नबसिंगबु लान थेंगननबा इरैबाकिदमक लानगी साजेल तौदुना अफा अपुन लैतना चिंग तम खाइदना लानगी लालाउ लौरंबा यक्ना मायोक यारंबा ngमखै कलंबा अथौबना खोइबसु निंगसिंगनरकले सोनरकलेदो सोनरिबा लैमावलुसिंगबु लांजिंग पुरेल नखोइदे लमदमसिगी तंपाक्तसु नानिंग तमना थांगी जवै सारमे सिंगी सिंगसेप कयासो नानिंग तमना लानगी लालाउ लौरमे चाउरबा पृथ्वी पुंबना किनरबा
ꯂꯥꯟꯃꯤ ꯇꯦꯡꯒꯣꯜꯁꯤꯡꯒ ꯂꯥꯟꯊꯦꯡꯅꯈꯤꯗꯧ ꯉꯝꯈꯩ ꯀꯥꯏꯗꯅ ꯉꯥꯛꯈꯤꯗꯧ ꯁꯛꯇꯤ ꯂꯩꯕ ꯂꯩꯕꯥꯛ ꯀꯌꯥꯅ ꯀꯤꯅꯈꯤꯗꯧ ꯃꯤꯆꯝ ꯃꯤꯌꯥꯝꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯃꯀꯨꯝ ꯈꯟꯈꯤꯕ ꯂꯨꯆꯤꯡꯕ ꯅꯈꯣꯏꯒꯤ ꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯑꯁꯦꯡꯕ ꯂꯩꯃꯥꯕ ꯂꯨꯆꯤꯡꯕ ꯅꯈꯣꯏꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯀꯟꯕꯗ ꯏꯔꯩꯕꯥꯛꯄꯨ ꯀꯟꯕꯗ ꯊꯋꯥꯏ ꯄꯥꯝꯃꯨꯗꯅ ꯌꯦꯛꯅꯕꯒ ꯂꯥꯟꯕꯥꯈꯤꯕ ꯂꯥꯟꯃꯤ ꯑꯣꯏꯈꯤꯕ ꯃꯈꯣꯏꯗꯩ ꯏꯀꯥꯏ ꯈꯨꯝꯅꯕꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯃꯤꯡꯆꯠ ꯀꯌꯥ ꯃꯅꯥ ꯀꯌా ꯐꯪꯈꯤꯗꯧ ꯂꯩꯃꯥꯕ ꯃꯤꯆꯝ ꯃꯤꯔꯣꯜ ꯀꯌꯥ ꯑꯃꯒꯤ ꯊꯃꯣꯏꯒꯤ ꯄꯨꯋꯥꯔꯤꯗ ꯐꯥꯎ ꯃꯤꯡꯆꯠꯀꯤ ꯃꯌꯦꯛꯅ ꯃꯌꯦꯛ ꯁꯦꯡꯅ ꯍꯛꯍꯧꯔꯤ ꯃꯇꯝꯁꯤꯒꯤ ꯃꯔꯩꯕꯥꯛ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯃꯔꯩꯕꯥꯛꯄꯨ ꯉꯥꯛꯆꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯕ ꯑꯗꯨꯉꯩꯒꯤ ꯂꯥꯏ ꯑꯣꯏꯈ꯭ꯔꯕ ꯊꯧꯅꯥ ꯐꯕ ꯂꯥꯟꯖꯤꯡ ꯄꯨꯔꯦꯜ ꯏꯄꯥ ꯏꯄꯨꯁꯤꯡꯗꯨꯒꯤ ꯈꯣꯡꯒꯨꯜ ꯂꯤꯆꯕ ꯇꯨꯡ ꯏꯟꯖꯕ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯊꯋꯥꯏꯒꯤ ꯄꯣꯠꯂꯣꯏꯅ ꯀꯔꯤ ꯉꯛꯇꯕ ꯉꯝꯕ꯭ꯔꯥ ꯀꯤꯗꯕ ꯉꯝꯕ꯭ꯔꯥ ꯉꯁꯤ ꯃꯤꯌꯥꯝꯅ ꯁꯛꯅ ꯁꯣꯟꯅꯔꯤꯕ ꯀꯧꯅꯔꯤꯕ ꯑꯊꯧꯕ ꯅꯈꯣꯏꯗꯤ ꯏꯔꯩꯕꯥꯛꯀꯤ ꯉꯝꯈꯩꯗ ꯁꯤꯡꯅꯔꯛꯄꯗ ꯈꯥꯡꯗꯨꯅ ꯂꯩꯕ ꯉꯝꯈꯤꯗꯦ ꯃꯤꯈꯥ ꯄꯣꯟꯕ ꯄꯥꯝꯈꯤꯗꯦ ꯅꯤꯡꯇꯝꯕ ꯃꯥꯡꯍꯟꯅꯤꯡꯈꯤꯗꯦ ꯂꯧꯅꯝꯕ ꯃꯤꯇꯣꯞꯀꯤ ꯌꯥꯊꯪꯁꯨ ꯉꯥꯏꯈꯤꯗꯦ ꯃꯈꯣꯡꯗꯁꯨ ꯅꯣꯟꯖꯈꯤꯗꯦ ꯌꯦꯛꯅꯕꯗꯁꯨ ꯍꯥꯏꯖꯈꯤꯗꯦ ꯅꯣꯟꯖꯈꯤꯗꯦ ꯈꯣꯡ ꯈꯨꯠꯁꯨ ꯅꯥꯗꯣꯝ ꯄꯨꯟꯁꯤꯟꯖꯕꯒꯨꯝ ꯂꯦꯟꯕ ꯄꯥꯝꯖꯈꯤꯗꯦ ꯃꯤꯠ ꯅꯥꯀꯣꯡ ꯀꯣꯛ ꯍꯛꯆꯥꯡ ꯀꯌꯥꯠꯁꯤꯡ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯄꯨꯁꯨ ꯊꯥꯃꯥꯏꯍꯟꯈꯤꯗꯦ ꯃꯊꯧ ꯑꯣꯟꯅꯅ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯍꯟꯈꯤꯗꯦ ꯃꯥꯂꯦꯝꯗ ꯅꯨꯃꯤꯠ ꯇꯥꯕ ꯂꯩꯇꯦ ꯍꯥꯏꯅꯔꯤꯕ ꯕ꯭ꯔꯤꯇꯤꯁ ꯂꯥꯟꯃꯤꯒꯤ ꯑꯆꯧꯕ ꯇꯦꯡꯒꯣꯜꯒ ꯃꯥꯌꯣꯛꯅꯈꯤ ꯃꯇꯝꯗꯨꯗ ꯃꯥꯂꯦꯝꯗ ꯂꯝꯕꯥ ꯂꯩꯇ꯭ꯔꯕ ꯑꯐꯕ ꯈꯨꯠꯂꯥꯏ ꯄꯥꯏꯔꯕ ꯕ꯭ꯔꯤꯇꯤꯁ ꯂꯥꯟꯃꯤꯁꯤꯡꯅ ꯑꯇꯠ ꯑꯈꯝ ꯂꯩꯇꯅ ꯑꯀꯤ ꯇꯨꯖꯨꯡꯒꯤ ꯂꯥꯟꯗꯥ ꯆꯠꯊꯔꯛꯂꯕꯗ ꯈꯨꯠꯂꯥꯏꯗꯤ ꯃꯇꯤꯛ ꯆꯥꯖꯗ ꯊꯧꯅꯥ ꯑꯃꯗꯤ ꯑꯄꯨꯟꯕꯒꯤ ꯄꯥꯡꯒꯜꯇꯅ ꯏꯔꯩꯆꯥꯁꯤꯡꯒꯤ ꯂꯥꯟꯃꯤꯁꯤꯡ ꯄꯨꯟꯅ ꯂꯥꯟꯊꯦꯡꯅꯈꯤ ꯕ꯭ꯔꯤꯇꯤꯁꯅ ꯈꯨꯗꯣꯡꯆꯥꯕ ꯀꯌꯥ ꯂꯧꯗꯨꯅ ꯂꯥꯟꯗꯥꯔꯛꯂꯕꯁꯨ ꯍꯟꯕ ꯂꯩꯇꯅ ꯊꯋꯥꯏꯅ ꯄꯣꯟꯊꯥ ꯑꯣꯏꯗꯨꯅ ꯂꯥꯟꯊꯦꯡꯅꯈꯤ ꯊꯥꯡꯁꯥꯡꯇꯅ ꯕꯣꯝꯒꯤ ꯃꯩꯅꯥ ꯀꯛꯈꯤ ꯅꯤꯡꯇꯝꯅ ꯆꯝꯅ ꯍꯤꯡꯖꯕ ꯄꯥꯝꯖꯕ ꯂꯩꯕꯥꯛꯇ ꯂꯣꯏꯂꯝ ꯁꯟꯗꯣꯛꯈꯤ ꯃꯤꯅꯥꯏ ꯅꯥꯏꯊꯥꯡ ꯑꯣꯏꯍꯟꯒꯦ ꯂꯥꯛꯄ ꯕ꯭ꯔꯤꯇꯤꯁꯁꯤꯡꯒꯤ ꯂꯨꯔꯦꯜ ꯀꯌꯥꯕꯨ ꯂꯩꯃꯥꯏ ꯊꯛꯇ ꯀꯦꯜꯍꯟꯈꯤ ꯃꯥꯏꯊꯤꯗꯧꯔꯦ ꯈꯪꯂꯕ ꯃꯤꯀꯨꯞ ꯐꯥꯎ ꯍꯟꯕ ꯂꯩꯇꯅ ꯊꯋꯥꯏꯅ ꯄꯣꯟꯊꯥ ꯑꯣꯏꯗꯨꯅ ꯏꯔꯝꯗꯝꯕꯨ ꯀꯟꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯈꯤ ꯃꯤꯈꯥ ꯄꯣꯟꯅ ꯅꯣꯟꯖꯗꯨꯅ ꯍꯤꯡꯒꯗꯕꯒꯤ ꯁꯔꯨꯛ ꯃꯤꯀꯨꯞ ꯑꯇꯪ ꯅꯤꯡꯇꯝꯅ ꯂꯥꯟꯊꯦꯡꯅꯔꯝꯂꯒ ꯁꯤꯈꯤꯕꯅ ꯐꯩ ꯈꯟꯅ ꯆꯥꯎꯔꯕ ꯕ꯭ꯔꯤꯇꯤꯁ ꯂꯥꯟꯃꯤ ꯇꯦꯡꯒꯣꯜꯕꯨ ꯁꯤꯡꯅꯈꯤ ꯑꯥꯒꯁ 19ꯅ ꯊꯨꯡꯂꯔꯒ ꯊꯧꯗꯣꯛꯁꯤꯡꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯑꯗꯨꯝ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯕ ꯍꯦꯜꯂꯛꯏ ꯃꯥꯏꯊꯤꯈꯤꯕꯒꯤ ꯃꯔꯝꯁꯨ ꯀꯥꯎꯕ ꯉꯝꯗꯦ ꯈꯨꯔꯛꯀꯤ ꯏꯅ ꯂꯥꯏ ꯁꯥꯕꯗꯒꯤ ꯃꯥꯏꯊꯤꯈꯤꯕꯒꯤ ꯃꯔꯝ ꯀꯌꯥ ꯅꯤꯡꯇꯝꯕ ꯃꯥꯡꯈꯤꯕꯒꯤ ꯃꯔꯝ ꯀꯌా ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯍꯟꯖꯤन ꯍꯟꯖꯤꯟꯅ ꯈꯪꯈ꯭ꯔꯕꯅꯤ ꯑꯁꯣꯏꯕ ꯀꯌꯥ ꯁꯦꯝꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯄꯨꯟꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯅꯤꯡꯇꯝꯕ ꯃꯥꯡꯂꯨꯕꯗꯒꯤ ꯀꯜꯂꯛꯈꯤꯕꯁꯨ ꯊꯧꯗꯣꯛ ꯀꯌꯥꯅ ꯁꯥꯈꯤ ꯑꯣꯏꯈ꯭ꯔꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯁꯤꯁꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯈꯪꯈ꯭ꯔꯕꯅꯤ ꯑꯊꯧꯕꯁꯤꯡꯕु ꯀꯧꯖꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯁꯤꯗ ꯍꯥꯏꯖꯔꯤ ꯃꯤꯌꯥꯝ ꯄꯨꯟꯅ ꯑꯊꯧꯕ ꯅꯈꯣꯏꯗ ꯅꯈꯣꯏꯒꯤ ꯄꯦꯟꯅꯅꯕ ꯑꯥꯒꯁ 19ꯅ ꯊꯨꯡꯂꯔꯕꯁꯤꯗ ꯑꯊꯧꯕ ꯅꯈꯣꯏꯗ ꯀꯠꯅꯤꯡꯂꯦ ꯉꯁꯤꯗꯤ ꯅꯔꯩꯆꯥꯁꯤꯡꯅ ꯋꯥꯔꯦꯞꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯑꯄꯨꯟꯕꯒꯤ ꯄꯥꯡꯒꯜ ꯁꯥꯒꯠꯀꯅꯤ ꯁꯣꯏꯈꯤꯕꯁꯤꯡ ꯁꯦꯝꯗꯣꯛꯀꯅꯤ ꯑꯐꯕ ꯂꯝꯕꯤ ꯊꯤꯒꯅꯤ ꯅꯈꯣꯏꯒꯤ ꯈꯣꯡꯒꯨꯜ ꯂꯤꯒꯅꯤ ꯅꯈꯣꯏꯅ ꯄꯥꯝꯖꯔꯝꯕ ꯅꯤꯡꯇꯝꯕ ꯉꯥꯛꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯒꯅꯤ